मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्री साहसोधा नमस्तुते। एष सचंदन गंधपुष्प बिल्वपत्रांजलि ओम नमो भगवत दक्षिणकालिकाय এটা অন করেন। এবার যে ফুলটা আছে লাস্ট বার করে দক্ষযজ্ঞ বিনাশন্নাই মহা ঘোরাই ডাকিনী যোগিনী কোটি পরিবিদ্যাই ভদ্রকাল্যাই নমস্তুতে। এষ সচন্দন গন্ধপুষ্প বিল্বপত্রাঞ্জলি ওম নমো ভগবত দক্ষিণকালিকায় নমঃ। ओम ऐं दुर्गां शिवां शान्तिकौरीं ब्रह्माणीं लोकटीं च प्रणमामि। सदाशिवं मङ्गलं शोभनं शुद्धं निष्कलं परमकलं विश्वेश्वरी विश्वमातां चण्डिकां प्रणमामहम्। ईशान मातां देवी निश्चेश्वर निश्चेश्वरी प्रियं वनितस्मै सदा दुर्गां संसार वर्ण तारिणी च इदं पठति स्तुतं शृण्वादि पापिज्य नरः समुक्त सर्व पापेभ्य मोदते दुर्गाईश्वः। ओम आयुर्देहि यशो देहि भाग्यं देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् देहि मे प्रचंडे पुत्र दे नित्यं सुप्रीति सुरनायिके कुलदत्ते करे चोग्रे जयं देहि नमस्तुते। ओम मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी जगचितं मया देवी परिपूर्णं तदस्तमे। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमद् दक्षिणकालिका देवी क्षमस्वाहा क्षमस्वाहा क्षमस्वाहा। अधम सन्तान माয়ের কাছে প্রণাম করো, প্রণাম করে যার যা প্রার্থনা মায়ের কাছে প্রার্থনা করো।